एने आई सामने जब वहाँ कहनी कि हम झारखंड से तो रहो कहनी हमारो मेहरारू अच्छा अच्छा अभी झारखंड से तू तो बूढ़ावे कहई भाई दीदी चाचा रौरे गाँव नीरज भाई इंकर गाँव ना है तो इंकर ही गाँव ना है ये गाँव है नो अच्छा बगल वाला होगा तो का भइल बा चिन्ह तो सब कोई ये गाँव है नो आई कि बनल रहे नई हरवाई मैया बनल रहे ससुरवा अरे ऐसन बरवा दिह तुए मैया सजल रहे देखी ई जौन पचरे न कहली अंजनी चाचा हम गीत गाइला लेकिन उतना बुझाला ना मम्मी चाची सब लोग से सिखाएंगे ई गीत जब गावल जाला तो अलग एकर भाव है लेकिन जब है सामने में दीदी आके जौन हड़का के हमरा पंगुरी देखा के कहली है कि उहे गावत हूँ पहली बात तो थोड़ा देर खातिर हम 10 गनी कि जा टाइफाइडे हमारा भइल बा हाँ सिंगम लेडी सिंगम भैया मैया के गीत जौन कहले बनी कंप्लीट कर दिया जो भैया का गवाह में क्या कि जवनी आशीषिया मैया अरे सीता सुंदर के दिहलू कि उहे आशीषिया तो एक बोतल पानी पहुंचवा दी जाऊँ वहाँ दीदी के पास में कि जवनी आशीषिया मैया जवनी आशीषिया मैया के दिहलू हो कि उहे आशीषिया जवनी आशीषिया मैया सीता सुंदर के दिहलू हो कि उहे आशीषिया माता रानी के भजन होता जागरण में सब लोग करेला माता तू नहीं तू करत लेकिन हंसे के कोनो बात नहीं के खुशी के माहौल बा भाई।